आप मन के मोर छत्तीसगढ़िया मिनी ब्लॉग में स्वागत हे। आज के ब्लॉग में आप मन देखहू राज्योत्सव। त हमन ह राज्योत्सव में जावत हन। शिल्पग्राम के अंदर जाबो त हमन ल छत्तीसगढ़ महतारी के दर्शन होही। तहन जैसे कि छत्तीसगढ़ ल किथे धान के कटोरा, त धान के अनेक किस्म इहाँ देखे बर मिलिस हे। ब्लैक राइस, नगरी दुबराज, इहाँ के माटी शिल्प कला, माटी से बने कप, कुकर, कढ़ाई, मेटल आर्ट, मटर परई, काष्ठ शिल्प कला, हथकरघा, गोबर से बने अनेक उत्पाद, गोबर के गणेश जी, गोबर से निर्मित कीटनाशक अगरबत्ती। कैसे लगिस मोर मिनी ब्लॉग, कमेंट करके जरूर बताओ।